धर्म संसद म महात्मा गांधी ल गाली देहे के बाद देश भर म बहस के वजह बने संत कालीचरण के नवा बयान आइस आघू। कहिस, गाली देहे के नइ हे अफसोस, मृत्युदंड घलो हे स्वीकार। राष्ट्रपिता महात्मा गांधी ल लेके धर्म संसद म उपजे विवाद नइ लेवत हे थमे के नाम। अब पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह के बड़का बयान आइस आघू। रमन सिंह कहिस, आयोजन से लेके धर्म संसद बुलवइया रहिस कांग्रेसी, फेर बीजेपी ऊपर काबर उठत हे सवाल? कालीचरण बाबा ऊपर एफआईआर दर्ज करे के बाद अब तलाश म जुटिस पुलिस। आधा दर्जन ले ज्यादा पुलिस टीम अलग-अलग राज्य बर होइस रवाना। धर्म संसद ल लेके अब छत्तीसगढ़ जनता कांग्रेस प्रमुख अमित जोगी घलो खड़ा करिस सवाल। अमित जोगी कहिस, किसान, बेरोजगारी समेत अन्य मुद्दा म कोई नइ करय बात। गांधी अउ गोडसे दुनों चल दिए हे। अब प्रदेश के विकास ऊपर देना चाहिए ध्यान। स्वतंत्रता संग्राम सेनानी, समाज सुधारक अउ प्रसिद्ध साहित्यकार पंडित सुंदरलाल शर्मा ल ओखर पुण्यतिथि म मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस नमन। सीएम कहिस, पंडित सुंदरलाल शर्मा छत्तीसगढ़ म जनजागरण अउ सामाजिक क्रांति के रहिस अग्रदूत। प्रदेश म कक्षा पहली से आठवीं तक लइका मन के मिड लाइन आकलन 29 दिसंबर ले होही शुरू। एससीईआरटी ह हिंदी माध्यम स्कूल के साथ ही स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल बर घलो समय सारणी अउ दिशा निर्देश सब्बो डीईओ ल करिस जारी। बिलासपुर म एक ही दिन म मिलिस कोरोना के आठ नवा मरीज। पाछू 27 दिन म कोरोना मरीज के संख्या पहुंचिस आठ। उहें, विदेश ले अवइया लोगन के सिलसिला हे जारी। सोमवार के विदेश ले लहुटिन छै लोगन। महात्मा गांधी ऊपर सोशल मीडिया म टिप्पणी करइया रायपुर म पदस्थ जिला सहायक खाद्य अधिकारी संजय दुबे ल करे गइस निलंबित। अब प्रदेश कांग्रेस नेता ये मामला म संजय दुबे ऊपर एफआईआर के करत हे मांग। बिलासपुर म महापौर द्वारा सरकारी विभाग के नल कनेक्शन काटे जाय के चेतावनी ल शहर विधायक शैलेश पांडे बताइस दुर्भाग्यपूर्ण। कलेक्टर ल चिट्ठी लिख के जम्मो विभाग म तालमेल बनाए के करिस आग्रह।